हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। बिहार के रीति चैनल पर रउआ लोगिन के दिल से स्वागत बाटे। जे भी हमार दर्शक बानी लोगिन, दीदी, चाची, काकी, बहिनी, बुआ, भाभी, सब कोई के गोड़ छू के गोड़ लागतानी। और रउआ लोगिन से हम यह प्रार्थना करतानी कि रउआ लोगिन हमारे गीत सुनी लोगिन, भरपूर सपोर्ट बनाई लोगिन। का हाल चल बा ई हमसे ज़रूर बताई जान। हमरा तो आशा और विश्वास बा कि स्वस्थ होखे, मस्त होखे, बिदास्त होखे, जहाँ भी होखे बिल्कुल ज़बरदस्त होखे। आई रउआ लोगिन के बीच में बड़ा ही मस्त मज़ेदार गीत लेके के आइल बानी। देखिए घड़ी गेहूं के कटनी चलता, तो एगो पति अपना पत्नी से कहतारन कि कहाँ बाड़ू हो, चलो गेहूं काटे। तो उनकर पत्नी का कहतारी, उनकर पत्नी जौन बाड़ी की फेशियल करा के आइल बाड़ी। तो देखी का कहतारी, गेहूं काटब ना कोइरोले बानी सैया फेशियल। गेहूं काटब ना कोइरोले बानी राजा फेशियल। राशन ले आई कार्ड बनौनी बीपीएल। राशन लेके आई कार्ड बनौनी बीपीएल। गेहूं काटब ना कोइरोले बानी सैया फेशियल। गेहूं काटब ना कोइरोले बानी राजा फेशियल। तो देखी उ का कहतारन, आ रह तू गोरी छू ना रो तो का कोरो तू हो। रह तू गोरी छू ना रो तो का कोरो तू। पोती के पाउडर ना खड़ा हजार कोरो तू। पोत के पाउडर ना खड़ा हजार कोरो तू। गेहूं काटब ना कोइरोले बानी राजा फेशियल। गेहूं काटब ना कोइरोले बानी सैया फेशियल। इतने नाही, सुनिए सैया जी, एगो और परेशानी बा। तो कहतारन कि बोल अब का परेशानी बा। तो हम जाइब नाही खेत में बबुआ बा पेट में। अरे जोइबो ना खेत में बबुआ बा पेट में। लड़ो चाहे कुछ करो कहिले रियल। अरे लड़ो चाहे कुछ करो कहिले रियल। गेहूं काटब ना कोइरोले बानी सैया फेशियल। गेहूं काटब ना कोइरोले बानी सैया फेशियल। अरे आइल रहलो कौआ मारो ताड़ू भौआ। अरे आइल रहलो कौआ अब मारो तारू भौआ। हमरा याद बाटे कितना कोरो लूठ रहलो। हमरा याद बाटे कितना कोर लूठ रहलो। गेहूं काटब ना कोइरोले बानी सैया फेशियल। गेहूं काटब ना कोइरोले बानी सैया फेशियल। राशन ले आई कार्ड बनौनी बीपीएल। गेहूं काटब ना कोइरोले बानी सैया फेशियल।